चिचका, और बेटी निंगन हनी नंजकरेन, निंगन गाला कोरचन की, नंजरा कोरचन की, होरमन तिंकरेन, बेटी निंगन सवाल के जवाब ननर की, बेटी अक्कुनुम, अक्कुनुम निंगन कभी एकसानुम कालोय, आत्मा चक्को जाला एगो शक्ति करे, बेटी निंगा ससा चिचका, शक्ति चिचका, नेहा निंगन तोड़ा पोल्लोर, निंगा शक्ति नेहो जहनी का, अने कज्जा पोल्लोर, बेटी निंगा चाला एगो शक्ति चिचका, कभी कज्जा पोल्लोर, बेटी निंगा सवाल की जवाब पूरा ननर की, और निंगन हनी नंजकरेन, बेटी निंगा सवाल की जवाब कभी हनी मा तोड़न, निंगा शक्ति चिचकरेन, बेटी निंगा सवाल की जवाब कभी मा हनी अम्बन बेटी, और निंगा दुख तकलीफ सजा कभी मा चिओन, कभी मा चिओन, जो नी सोचा लगदी, आ निंगा पूर्ति मनते का लगी, होरमी पूर्ति मनते का लगी, और पूर्ति मनते कालो, कले बेटी निंगा दुनिया नू खुला रई सजा, एवंदा साले, एवंदा नू बाओर, आर मइय्याँ उल्टा को पलटा को लगो, आ निंगा एवंदा नंजकरे, आर मइय्याँ उल्टा को पलटा को लगो, निंगा मइय्याँ कभी मा लगो, कले बेटी निंगा दुनिया नू खुला रई। चाला एगो शक्ति करे, एका मिसगा बुड़गा मनर, आर मइय्याँ लगो बेटी, छछा शक्ति चिचकरेन। चाला धर्मेस बाबा, एगो शक्ति करे।